देव धणी हालेला बिराजे, अरे थोरे झीणी झालर बाजे वो भेरू माती वाला। थोरे झीणी झालर बाजे वो भेरू माती वाला। क्या बात है भाई। बहुत बढ़िया। अरे देव धणी मतवाला रे, मारा भेरू हालेला वाला। देव धणी मतवाला रे, मारा भेरू हालेला वाला। देव धणी हालेला बिराजे, देव धणी हालेला बिराजे। अरे थोरे झीणी झालर बाजे वो भेरू माती वाला। थोरे झीणी झालर बाजे वो भेरू माती वाला। क्या बात है, क्या बात है। आ जाओ, आ जाओ। क्या बात है भाई। क्या बात है भाई। अमर हो जाओ, अमर। क्या बात है। बोलिए देवनारायण भगवान की। देवतड़ी का, मारा देवतड़ी का मंदिर में ढोल बाजे, मारा देवतड़ी का मंदिर में ढोल बाजे। अरे थारे पगे, थारे पगे, थारे पगे गुदरिया री माळ भेरूजी लखियाला। थारे पगे गुदरिया री माळ भेरूजी लखियाला। अरे हाले देवतड़ी के लखियाला, लखियाला, लखियाला। ओ जी। अरे थारे पगे, थारे पगे, थारे पगे गुदरिया री माळ भेरूजी लखियाला। हालो रे भाईड़ा आपां खीमज मां मनावां रे। खीमज मां मनावां आपां हाले रे चालां रे। अरे देवतड़ी अवतारी संग में खीमज माता आवे रे। आवज भेरू संग रे माई 64 जोगण गावे रे। अरे हालो रे भाईड़ा आपां हाले रे चालां रे। अरे हाले रे, हाले रे चालां, आपां देवतड़ी के चालां रे। अरे देवतड़ी दरबार की। अरे माथे चरवी दूध री रे माने, जाणो रे भेरूजी रा देव रे माने, जाणो रे काळाजी रा देव रे। वारी रे वारी रे वारी रे वारी, मारा नाथ भगतां रे बुलाया रे दर्शन दीजो। वारी वारी मारा नाथ भगतां रे बुलाया रे बेगा आजो। बोलिए देवनारायण भगवान की जय हो। और भगवान ने आपकी अगर भावना, सच्चा भाव बुलावे तो बिल्कुल भगवान आज की जागरण में जरूर आवेला। बापजी बिल्कुल जरूर पधारेला। तो म्हारा साथ में सभी री मीठी मीठी ताली। गांव हालेड़ा मायने मारा देवतणी। और जद मोबाइल रो टावर नी पकड़े तो मोबाइल ने ऊंचो करणो पड़े कि नी करणो पड़े? आजकल तो फेर जियो सिम है, मने भी ट्राई करनी पड़ेगी, देखो ऊंचो करणो पड़ेगा। सभी रा हाथ ऊपर एक बार देवनारायण भगवान का नाम पे। हाँ, सालो हाथ बाहर निकाल दो बेटा, बेटा यूं मत करो, यूं हाथ बाहर निकाल दो बिल्कुल। जना भी हाथ सबूं ज्यादा ऊपरे वे, वो सबूं पहला ऊपरे जाए। अरे नी वो तरक्की में ऊपरे जाए, 10 रुपया है तो 100 रुपया वे जाए, 100 रुपया है तो 1000 रुपया वे जाए। अरे एमएटी है तो डिस्कवर आ जाए, पल्सर आ जाए, जीपड़ो है तो फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो आ जाए भाई। अरे गांव हालेड़ा, अरे गांव हालेड़ा मायने मारा देवतणी, वारी वारी मारा नाथ, हे वारी वारी मारा नाथ, भगतां रे बुलाया रे बेगा आवो, हे वारी वारी मारा नाथ, भगतां रे बुलाया रे बेगा आवो। जय हो देवतणी दरबार की जय हो। क्या बात है, क्या बात है। अरे प्राण प्रतिष्ठा आपरी मारा देवतणी। अरे प्राण प्रतिष्ठा आपरी मारा देवतणी, वारी वारी मारा नाथ, हो वारी वारी मारा नाथ, हो वारी वारी मारा नाथ, मंदिर में घूघरिया थे घमकावो, हो वारी वारी मारा नाथ, मंदिर में घूघरिया थे घमकावो। वाह विनायक साउंड देव जी, क्या बात है। जय हो। बोलिए देवनारायण भगवान की। अरे खीमज माने, अरे खीमज माने लावजो मारा देवतणी हो। अरे आमज माने लावजो मारा देवतणी, माँ चामुंडा ने लावजो मारा देवतणी, वारी वारी मारा नाथ, हे वारी वारी मारा नाथ, हे वारी वारी मारा नाथ, काला रे गोरा ने संग में लावो, हे वारी वारी मारा नाथ, भगतां रे बुलाया रे बेगा आवो। जय हो। युवा शक्ति मित्र मंडल हालेड़ा मुंबई, जे भी कार्यकर्ता है सभी ने बहुत बहुत धन्यवाद। और बहुत सुंदर व्यवस्था आज का इणी जागरण में। और भक्तों, बिल्कुल जागरण माहूं सफल नी वे सके कि जतरा भी कलाकार आया है, भले म्हां कतरी भी मेहनत करला, म्हारी कलाकारी म्हां बतावाला, पर जतरे आपरो सहयोग नी वे, वठे तक कार्यक्रम सफल नी हो सके, क्योंकि गायक में गुण एक है, गायक में गुण एक है, श्रोता में गुण चार, और दोनों का जद मेल मिले तो हो जावे जागरण का बेड़ा पार। एक आम इंसान ने कलाकार कुण बणावे? आप जरा बिल्कुल बापजी का भक्त। तो बिल्कुल एक इंसान के हाथ में नहीं है कि वो कलाकार बन सके, कोई मुख्य आदमी बन सके, बिल्कुल हाथ में नहीं है। तो बिल्कुल बापजी ने मनावता हुआ, अरे गांव हालेड़ा, अरे गांव हालेड़ा मायने म्हारा देवतणी, वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ, भगतां रे बुलाया रे बेगा आवो, हे वारी वारी म्हारा नाथ, भगतां रे बुलाया रे बेगा आवो। क्या बात है। अरे साधु माँ का लाडला म्हारा देवतणी। साधु माँ रा लाडला म्हारा देवतणी, वारी वारी म्हारा नाथ, हे वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ, माळासेरी डूंगरिया पधारिया, हो वारी वारी म्हारा नाथ, माळासेरी डूंगरिया पधारिया। वाह प्रेम जी, विनायक साउंड से प्रेम जी जाट, खूब ठाट है। अरे जेताराम जी, अरे जेताराम जी सेवता म्हारा देवतणी। जेताराम जी सेवता म्हारा देवतणी, वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ। अरे युवा शक्ति मंडली मनावे, ओ वारी वारी म्हारा नाथ, ओ युवा शक्ति मंडली मनावे। गाँव हालेड़ा, गाँव हालेड़ा मायने म्हारा देवतणी, वारी वारी म्हारा नाथ। ओ वारी वारी रे वारी रे वारी वारी रे वारी रे वारी वारी म्हारा नाथ। भगतां ने बुलाया रे बेगा।